हर सखी धोलता पाजामा में। नमस्ते प्रणाम भोजपुरिया समाज के गोर छू के गोड़ लगतनी। हम शायर में नारायण निराला। आज हम बात करे वाला बानी शिल्पी राज के गाना के बारे में, जौन एल्बम के नाम बा दीदिया के देवरा। बहुत ही अच्छा गाना शिल्पी राज के यूट्यूब चैनल पर आ गइल बा। ई गाना शिल्पी राज के यूट्यूब चैनल पर रिलीज हो गइल बा, जौन यूट्यूब चैनल के नाम बा योग में फिल्म्स। ई गाना बहुत ही अच्छा बा भाई लोग, एक बार तू लोग जाके सुन सकता रहो। अगर ई गाना के लिंक नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के चैनल के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी तू लोग ई गाना के सुन सकता रहो। दीदिया के देवरा। आप सबके शिल्पी राज के गाना अच्छा लागेला तो हमारा वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट करी, और चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब करी। यूट्यूब बिहारी शायरी मस्ती। तो भाई लोग ई गाना के पूरा डिटेल्स बता देता नी। ई गाना यूट्यूब चैनल पर आइल बा योग में फिल्म्स पर। एल्बम के नाम बा दीदिया के देवरा। आ सिंगर के बात करी तो शिल्पी राज ई गाना के गैले बाड़ी अपना बहुत ही मधुर आवाज में। तो राइटर के बात करी तो राइटर लालू यादव ई गाना के लिखले बानी। एमे काम कैले वालो श्याम सुंदर और मुस्कान जी। और डायरेक्टर के बात करी तो गोल्डी जायसवाल ये गाना के डायरेक्टर बानी। आ एडिटिंग के बात करी तो बहुत अच्छा एडिटिंग करे वाला आलोक गुप्ता जी बानी। ऐसा ही अपना यूट्यूब चैनल पर नया नया गाना के अपडेट लेके आते रहनी। तो भाई लोग अपना छोट भाई के सपोर्ट कर लो। फिर मिलें नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।